इटा गोटे बेर आ बाबा देख केना केना अच्छे बाबा बेरटा आमा मुड़े देख केते का नुकसान होना हाथी आसती चलो आगे देखे चलू काना काना सब दृश्य देखामी देखी गोटे खाली अच्छे ओह इटा कोबी खाई देखिपे यहाँ कोबी बेरे आउ देख यहाँ पाहमा सब पड़े ताली सब देखिपे सब सब आड़ तार मैंने धुरकुट पूरा नुकसान कर सब कोबी बाड़ के पूरा सब आड़ इटा के क्या केन केन अच्छे ताली पताली केना पताली अच्छे ए पताली बे इरा कोबी देखो कुलू कोबी केते नुकसान है कुलुस भी मारी जाओ कुलुस भी धुरकुट कर दे जाओ या देखो कोबी बेर सब पूरा धुरकुटीरा गेदा मन बना रे गे के नहीं जतला घर के गेदा मोर एंदा बना ही जो टांकी दे अच्छे हेरा के नुकसान नहीं है इटा भी गुहाल के भी किसी क्षति नहीं करे क्या इटा टे उली दी खाली बाकी गेदा मोर बना ही जो जो पताली बेर पताली भी सब केन केना रखाई जाओ ये देखो इरा पताली बेर सब इटा धुरकुट ही पूरा खेली बुली सब इटा कर नुकसान तो बेसी है खाली देखो से पताली गज मैंने जना भी नहीं जाबार सब माने मारी करी इटा इरा हगी छन भी इरा पहा मैंने पड़ी देखो इरा एंदा रही है आईन हगी छन भी इटा हे पतरा बाटू आई नहीं क्या हे बाटू एंता आई एटा सब इटा खाई बेर माने पूरा नुकसान एंता रही है तुम्हारा पताली और कोबी आनी क्या कुलत भी हाँ इटा पूरा जात रही है पूरा भागे इटा बाट ये बाटू जाइछन इटा हैं हे बाटू सिंगली छन हे धान नहीं थिला भेल नहीं थिला का अच्छे बनाबो धान घर बैठे इटा इटा बाट देखो हाथी पहा पड़ी है इटा बाटू इटा इटा एंता कर जाइछन इटा हेर के और हेरे भी गोटे बेर अच्छे हे बारे भी नुकसान होइछे गोटे बेर है इटा गोटे बेर है देखो जेना कि बंधा जगह होता और बंधा और फुलकोबी दुहीटा पूरा इटा मारी मारी छन कहा केना मारी छन इटा मारी छन इटा देखो जना पड़ जाऊे पूरा अवस्था एतके है कला हेरा के खेनी इटा इटा एंता मारते जाइछन पूरा इटा देखो इटा सरसरा धुरकुट छाड़ी दीजिए इन भी इटा हगिछन एंता रही इटा बेर देखो इटा पूरा इटा कथा काटी थिले न क्या कथा कटा होता न और जेनटा बाकी टिके मजे थिला हेटा के हाथी नुकसान करिछि हेडा अछि बेल धनिया मारी छन देख मा इटा तो एतकिरी है इन आगे गले से धनिया गछ अच्छे इटा एंता मारी छन सब पूरा जना पड़ी पूरा जेना पहा देला प्लेन है इटा ई बाटू जाइछन इटा और साग के मारी छन इटा जगह जगह अच्छे इटा साग मूला इटा खाई छन इटा धनिया बेर है इटा पहा पड़ी देखो पहा इटा इटा अमुद मड़ा गच भांगी देछन पूरा इटा एंता करी सब सफाई ना भी घर रे थिला माने घर के किछि नहीं करी किंतु
দেখো এন্তা অছে এটা মানকে নেই খায় কিছু নেই কিন্তু এই জিনিস মানে এটা মানকে বের মানকে হাতে নুকসান করেছে চাল আমি ঘরে দিল না কেতে বাজার ঘটনা এটা এটা মানে 11 বাজার ঘটনা ভিতর গাড়ি ভিতর 11 বাজার ঘটনা মানে ইনু তোমার ব্যাগ নো আমার ব্যাগ হ্যাঁ তোমার ব্যাগ নো আমার ব্যাগ তারপরে সেলুর ব্যাগ হ্যাঁ याडू खाते जी जन সেলুর ব্যাগ নো তাহারা এটা গোটে দন্তা হাতি মোহনের ব্যাগে ঢুকেছি ହେଲା ଆଉ ଟିକେ ଯେତେବେଳେ ଗାଁ ଭିତରେ ଢୁକି ଦିତା ଆଉ ଗାଁ ଭିତରେ କାଣା ଥିଲା ଏ ଗାଁ ଭିତରେ କେ ଆଉ ଗାଁ ଭିତରେ କେ ঢুকে ଯାଇଛନ୍ ବାଇଟେ দেখো নকশা হাতি পলালে কাজে হ্যাঁ হাতি পলালে কাজে হাতি পলালে কি জানি মরমরা চাটি পালি হাড়কে যাইছন বাগিল কহুছন হন্তা মানে তো আমি তো নি দেখবার তালি হাড়কে গলে ন कमर पलटी के गोले न उठो হ্যাঁ সমার পালি হাড়কে গলে ন কাকালা খেয়ে জানো মিটা মারিছ না রে কুবি খেয়েছ ସବୁ ଏଇଟା হ্যাঁ এটা କେତେବେଳେ ଆଇଥିଲେ রাতের 12 बजे के 1 बजे के 1-1.5 बजे ना ଆଉ ଟିକେ ଯାଇଥିଲେ ଘରକେ ଯାଇଥିଲେ हाँ अटके जेतले गोरके जेती सेलु डाकुचे न बम फुटो बोली थी ना ହୁଁ नी सुनो डाकुन से सुनी दिला फुटे दिला चिनी खेती କେନ ଡରେଇଲେ ହାତୀ हेटा जे बाट देवा हेटा गुटे बाट हेटा गुटे तीनटा बाट हेटा हे बात में राजू गट्टा खेल करी ହେଡେ ବି ଖେଇଛନ୍ ହେଟା हाँ हे माने हेटा कटा रे खेती बुला गट्टा और राजू गट्टा ହେ ବେର ମାନେ हाँ ଏଇଟା ସବୁ ଧୁରକୁଟ ହେଇଯାଇଛି ପୁରା ଏଇଟା ମାଡ଼ିକରି ଏଇଟା କେଚା ହେଇଯାଇଛି ଏଇଟା ଦେଖୁନ୍ ଏଇଟା ସବୁ ଏନ୍ତା ପଡ଼ିଛେ ବନ୍ଧା ବେର ଏଇଟା ଖାଇଛନ୍ এটা চিহ্না মানে পড়িছে এই বাটু খাইছন আর মির্চা এটা খাইছন মির্চা বের আর এটা বন্ধা ଏ ସବୁ ପୁରା ଧୁରକୁଟ ତାପରେ ଇନ ଆଗଡ଼େ ଏଟା ଗୋଟେ ବେର ଅଛେ ଗୋଟେ ବେର ଆଉ ବେର ଏଇଟା ଲୁହା ତାର ଏଇଟା କରାହେଇଥିଲା କିନ୍ତୁ ଏଇଟାକେ ବି ମାନେ କେନ୍ତା ହିସାବ ଉସ୍କେଇ ଦେଇଛେ ହାତୀ ଏଇଟା এই বাটু যাইছে এটা দেখুন মানে পাহা পড়িছে তার এবারে যাইকি সিধা হেনকে বাহারিছে নি কে এবারে ঢুকে করে বাহারি যাইছে খালি এটা করে দিয়েছে আউ টিকে পাখে মাত্র ইনু হ্যাঁ দেখুন 100 মিটার হবা গাঁ রয়েছে ঘর রয়েছে যেটাকি সে ঘর আড়কে নিয়ে যাইপারে কিন্তু বের বেসা যেতকি অছে সবু পুরা ধুরকুট করে দিয়েছে এটা হচ্ছে লোহরা মুড়া ଆଉ ଇନର ପ୍ୟାଣ୍ଟଟା ଲକ୍ଷ୍ୟ କରନ୍ କେତେ ସଫା ଥିଲା କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଦିନେ ସବୁ ହାତୀ ଯଦି ଇନ ଗାଧିଛନ୍ କାଲି ରାତି ତ ପ୍ୟାଣ୍ଟ କେନ୍ତା ଗୁନ୍ଦରିଆ ଦିଶି ଆଉ କେନ୍ତା ଗାଧିଛନ୍ ଯେମିତି ଦେଖଉଛେ ଏଇଟା ଦେଖୁନ୍ ଗୋଲା ରାତିର କଥା କେନ୍ତା ହେଇଛି ଏଦେ ବାଲ୍ଟିନ୍ ବି ତ କୁଟକୁଟା ହେଇଯାଇଛି ଆଉ ପାହା ମାନେ ଦେଖୁନ୍ এটা কেন্তা হয়েছে এই জায়গায় কেতে কাদো খেলিছন কেতে জোরে কাদো মাতিছন দেখুন পুরা সরসরা এ দে
প্যান দেখুন কেন্দা হয়েছে পুরা গুঁদলি যাইছে পরছা এই প্রকার অবস্থা এটা লুহরামুড়ার লুহরামুড়ার গোটে কুরমাଟେ অছে যা হোক এই কুরমাকে আটাক না করে সুরক্ষিত অছে কেন ঝুরি ঝুরা মারলা বেলকে এই জায়গায় রহেসন ভিতরে টিকে দেখমা এটা দেখুন কিছু তো নি করে এটা তো ঠিক আছে পুরা এটা হচ্ছে কুরমা ইনর নজারা গোটে অলগা লাগছি দেখো এন্তা রয়েছে লুহরামুড়া ଆଉ এই জায়গায় হাতি কে রাত সরতা গাধেইছন পুরা প্যান দেখুন প্যান কেন্দা গুনাল হয়েছে পরছা এটা রাস্তায়